अर्जुन भागेगा लड्डू मोड़ा बस तो जो आई बेबी पुत्रा तो जाने बड़ा अर्जुन भाग भाग पड़ गया कालवा भाग घंटा दे कालवा जावे आगे कालवा शब्द में कालू का काटा लगे देखो नहीं যে আমাদের সাইড ফিল্ম দেখি একটু মুখটা দেখা হাই দে দে দিক দে আরে এই যে এই দেখো উল্টা পড়াছে ওই যে ওইখানে ওই যে এই জায়গাটা ঠিক আছে এই যে একটু মুখটা